बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज के लेक्चर में असी जेको है पर्सनल प्रोनाउन के पॉसेसिव केस के बारे में पढ़ंदासूं। पॉसेसिव केस में जेको है बा कॉलम आहिनि, जंहिंमें हिकिड़े कॉलम में जेको है माए, उन खां बाद में जेको है अवर, यूअर, हिज, हर, देयर लिखियल है। जॾहिं त ॿिए खाने में माइन, आर्स, योर्स, हिज, हर्स, इट्स, देयर लिखियल है। चवण जो मक़सद है तो हिन खाने में जेका भी लिखियल आहिनि इहे सभु जेका आहिनि असांजा पॉसेसिव एडजेक्टिव गणबा आहिनि, ऐं हे जेका हिन खाने में आहिनि इहे सभु असांजा जेका आहिनि पॉसेसिव प्रोनाउन गणबा आहिनि। हाणे असां जेको आहे पॉसेसिव एडजेक्टिव ऐं पॉसेसिव प्रोनाउन जे विच में जेको आहे एग्जांपल जे ज़रिए जेको आहे असां फ़र्क़ के जेको आहे उहो महसूस कंदासूं। अचो जेको आहे असां इहो जेको आहे पंहिंजे लेक्चर जी शुरूआत कयूं ऐं इन्हनि जे फ़र्क़ जे बारे में पढ़ूं। हाणे असां हिते कुझु एग्जांपल लिखिया आहिनि। हिते असांजो पहिरें लिखियो आहे दिस इज़ माय बुक, ऐं ॿियो असां जुमलो लिखियो आहे दिस बुक इज़ माइन। हाणे तव्हां ॾिसंदा त हिन में जेको आहे असांजो माय इस्तेमालु थियो आहे ऐं हिते असांजो जेको आहे माइन इस्तेमालु थियो आहे। उन खां बाद में दिस इज़ आवर हाउस, ही असांजो घर आहे। दिस हाउस इज़ आवर्स, ही घर असांजो आहे। इन ॿिन्ही जी जेको आहे माना में को बि जेको फ़र्क़ु न आहे, सिर्फ़ु इस्तेमालु आहे। उन इस्तेमाल खे जेको आहे असां सम्झण जी कोशिश कंदासूं। उन खां पोइ आहे these are your books, these are your books, ही तुंहिंजा बुक आहिनि, किताब आहिनि। these books are yours, ही तुंहिंजा बुक आहिनि, किताब आहिनि। साॻी माना है those are her pens, those pens are hers। this is their cow, this cow is theirs। हाणे ॾिसंदासीं त असां हिननि जुमलनि में जेको आहे असां पॉसेसिव केस जे हिन कॉलम वारा जेका लफ़्ज़ आहिनि उहे इस्तेमालु कया आहिनि। जॾहिं त हिननि जुमलनि में असां ॾिसूं था त असां हिते जेको आहे पॉसेसिव केस जे ओरे पासे कॉलम वारा जेका बि लफ़्ज़ आहिनि उहे इस्तेमालु कया आहिनि। हाणे चवण जो मक़सदु इहो आहे त असां चवंदा दिस इज़ माय बुक, हिते जेको माय आहे इहो पॉसेसिव एडजेक्टिव आहे, छाकाणि त इहो नाउन खां अॻु में अची खणी मुंहिंजी जेको आहे पोज़ीशन खे जेको आहे शो करे थो पियो। इन जे करे असांजो जेको माय आहे इहो असांजो एडजेक्टिव आहे ऐं बुक ते पंहिंजी पोज़ीशन शो करे रहियो आहे। जॾहिं त हिते असां लिखियो दिस बुक इज़ माइन, हिते माइन जेको आहे असांजो पॉसेसिव एडजेक्टिव आहे जेको हिते बुक जी जेको आहे मालिकी खे शो करे थो पियो। जेकॾहिं ॾिठो वञे त हे जेको माइन आहे असल में इहो माय बुक जो मिलाप आहे। जैसे चवंदा आहियूं माय बुक ई इन में जेको आहे समायल आहे। असां इन खे सम्झाइण जे लाइ असांखे हेठि मिसाल लिखियो आहे दे लाइक आवर हाउस नॉट योर्स। हाणे चवण जो मक़सदु आहे दे लाइक आवर हाउस, उहे असांजे घर खे पसंदि कनि था, नॉट योर्स। हाणे जेको योर्स आहे असल में इहो छा आहे यूअर हाउस। दे लाइक आवर हाउस, उहे असांजे घर खे पसंदि कनि। नॉट योर्स जो मक़सदु इहो आहे माना यूअर हाउस, उहे तुंहिंजे घर खे जेको आहे पसंदि नथा कनि। इन खां बाद असां ॿियो शी लाइक्स माय बुक, हू मुंहिंजो किताब पसंदि करे थी। नॉट हर्स, हर्स ही असल में जेको आहे छा आहे, हर्स जेको आहे हिते हर बुक खे शो करे थो पियो। शी लाइक्स माय बुक, हू मुंहिंजो बुक पसंदि थी। नॉट हर बुक, हुन जे बुक। हिते हर्स जेको आहे असल में हिन जी माना ॾेई रहियो आहे। हिते योर्स जेको आहे उहो यूअर हाउस जी जेको आहे माना ॾेई रहियो आहे। अहिड़े तरीक़े सां हसन ड्राइव्स हिज कार, हसन ड्राइव्स हिज कार, हसन जेको आहे हिन जी कार जेको आहे हलाए थो। नॉट आर्स, आर्स जेको असल में छा आहे अवर कार खे ज़ाहिर करे रहियो आहे। चवण जो मक़सदु इहो आहे त जेको योर्स आहे या आर्स आहे त इहो असल में अवर आहे ऐं पाण सां इहो नाउन खणे थो। हिते हर्स आहे त इहो असल में हर आहे ऐं पाण सां नाउन खणे थो। हिते योर्स आहे त यूअर, हे जेको आहे प्लस यूअर प्लस जेको आहे नाउन पाण सां कार्य करे थो। अहिड़े तरीक़े सां हिते जेको असां लिखियो आहे माइन, त इहो ई असल में जेको आहे माय प्लस बुक खे जेको आहे खणे थो पियो। आर्स जेको आहे अवर प्लस हाउस खे खणे थो पियो। योर्स जेको आहे यूअर प्लस बुक खे खणे थो पियो। हर्स जेको आहे हर प्लस पेन खे खणे थो पियो। चवण जो मक़सदु इहो आहे त हे जेका असांजा आहिनि इहे प्रोनाउन गणबा आहिनि ऐं हे जेका असांजा आहिनि इहे
पर्सनल प्रोनाउन गणबा आहिनि सॉरी पॉसेसिव प्रोनाउन गणबा आहिनि ऐं हे असांजो जेको आहे पॉसेसिव एडजेक्टिव गणबा आहिनि छाकाणि त हे पाण खां बाद में यकदम जेको आहे नाउन खणनि था दिस इज आवर हाउस आवर जेको आहे पॉसेसिव एडजेक्टिव आहे जेको हाउस ते पंहिंजी जेको आहे ओनरशिप के पोजीशन के ज़ाहिर करे थो पियो दिस हाउस इज ऑफ जेको हिते आहे पॉसेसिव प्रोनाउन आहे उन खां बाद में दीज आर योर बुक्स ही तुंहिंजा किताब आहिनि योर जेको आहे पॉसेसिव जेको आहे जेको बुक्स जे मथां जेको आहे पंहिंजी पोजीशन खे शो करे थो पियो दीज बुक्स आर योर्स ही तुंहिंजा किताब आहिनि ॾिठो वञे त इन ॿिन्हिनि जुमलनि जी माना साॻी आहे सिर्फ़ जेको आहे हिते अखरनि के जेको आहे लफ़्ज़नि के जेको आहे अॻिते पोइ रखियो वियो आहे हिते असांजो योर जेको आहे उहो पॉसेसिव एडजेक्टिव आहे हिते यूअर्स असांजो जेको आहे पॉसेसिव प्रोनाउन आहे उन खां बाद में दोज आर हर पेन्स ही हुनजा पेन आहे दोज पेन आर हर्स ही हुनजा पेन आहे चवण जो मक़सदु आहे हर हिते पाण सां गॾु जेको आहे हर्स जेको आहे हिते पाण सां गॾु हर प्लस में पेन खणे थो पियो अहिड़े तरह योर्स जेको आहे पाण सां गॾु यूअर प्लस बुक खणे थो पियो आर जेको आहे आवर प्लस पाण सां गॾु हाउस खणे थो पियो माइन जेको आहे माय प्लस बुक खणे थो पियो उन खां बाद में दिस इज देयर काउ ही उन्हनि जी गांव आहे दिस काउ इज देयर्स ही उन्हनि जी गांव चवण में देयर्स जेको आहे पाण सां छा खणे थो पियो देयर प्लस में काउ चवण जो मक़सदु आहे त जेके असांजा पॉसेसिव केस जे हिन कॉलम वारा लफ़्ज़ आहिनि इहे असांजा पॉसेसिव प्रोनाउन आहिनि जॾहिं तव्हां उहे खाने वारा जेका लफ़्ज़ आहिनि इहे असांजा पॉसेसिव एडजेक्टिव आहिनि पॉसेसिव एडजेक्टिव हमेशह पाण सां गॾु जेको आहे नाउन खणंदो आहे ऐं जॾहिं त जेको आहे पॉसेसिव प्रोनाउन जेको आहे उहो पाण सां गॾु नाउन न खणंदो आहे बल्कि उहो वर्ब खां बाद में इस्तेमालु थींदो आहे ऐं जेको आहे उन खां उहो सिर्फ़ु जेको आहे अकेलो हूंदो आहे जीअं माइन थी वियो योर्स थी वियो आर्स थी वियो देयर्स थी वियो इट्स थी वियो हर्स थी वियो इहे जेके आहिनि पॉसेसिव प्रोनाउन हूंदा आहिनि ऐं जॾहिं तव्हां उन खां अलावा जेको आहे माय आहे अवर आहे यूअर आहे हर आहे हिज़ आहे देयर आहे इहे सभु जेको आहे पॉसेसिव एडजेक्टिव आहिनि ऐं जॾहिं इहे इस्तेमालु थींदा आहिनि त पाण सां गॾु नाउन लाज़मी खणंदा आहिनि जेकॾहिं तव्हांखे अॼु जो असांजो लेक्चर पसंदि आयो हुजे इनखे लाइक कयो शेयर कयो ऐं असांजे चैनल AWK अकेडमी खे सब्सक्राइब कयो तव्हांजी महिरबानी अस्सलाम वालेकुम